गुड मॉर्निंग दोस्तों, सबरे मन के जोहार। आज हमें जाती, आज मैं पूरा वीडियो सादरी में बने वाला हूँ। तो देखा है हमर छुटकू के जे की ट्रैक्टर चलाथे। हमें मन एखन तक हमें मन मामा घरे आही और जाती हमरे मन एखन जंगल में खुखड़ी खोजे। तो देखा हमनी के हमें किस प्रकार से छाता लेके जाती और आज बहुत मौसम गरम है, माने कि धूप है आज के दिन में। और लेकिन आजकल के मौसम के कोनो भरोसा न खे, मिनट मिनट में चेंज भी हो सकेला। एखन धूप करो थे, थोड़ी देर में पानी भी आ सकेल, से ले मैं छाता लेके जात हो और ई छुटकू मन संगे जात हो। काले कि ई मन के सबसे ज़्यादा पता है कि ये आसपास खेलते रहे ना दिन भर, घर के पास ही जंगल है कि नहीं से। लेकिन तो ई मन से अब मैं जात हूँ जंगल में खुखड़ी खोजे। तो देखा हमरे मन रास्ते रास्ता जात ही, लेकिन ई का हुई गलक रास्ता में तो पूरा कीचड़ ही भर जाए। देखा दोस्ती मने रास्ता में बहुत ज़्यादा कीचड़ है और रास्ता पूरा बंद हुई जाए, जेकर वजह से हमें उस पार नहीं जा सको थी। सेकर वजह से हमरे मन रास्ता चेंज करो थी, हमरे मने दूसरा रास्ता से जाप एखन ताकि आगे खुखड़ी खोजे सको। तो ये देखा हमने के खुखड़ी मिल गलक और सबसे पहला खुखड़ी हमके मिललक। और पता नहीं आगे देखिला खुखड़ी मिलेल कि नहीं मिलेला, काले कि एखन बहुत लंबा सफ़र है, एखन शुरुआत करी और आगे आगे देखो कि कितना खुखड़ी मिलेला। काले कि हमें बहुत लेट से आई खुखड़ी खोजे के लगिन, जेकर से आपने मन देखे सको था कि एखन धूप हुई जाए, नहीं तो हर कोई सुबह सुबह होए ना। तो दोस्ती मने देखा फिर से खुखड़ी मिललक हमरे के। और पहला बात कि हमरे मने छाता लेके तो आही, लेकिन खुखड़ी बिछे के लगिन थैला या कोनो लेके नहीं आही, जेकर वजह से हमें काम में उठा सोचे के लगी। लेकिन हाँ जंगल आई तो कुछ ना कुछ मंगल करके है जा। तो देखा हमरे के मिलो थे फिर खुखड़ी और हमरे मन देखिला बहुत लेट से आई, जेकर वजह से हमें थैला या प्लास्टिक कुछ लेके नहीं आई। लेकिन जंगल में दोना बनल जाएला फरसा पतई से, तो हमरे मन दोना बना के खुखड़ी के दोना में रखो। और देखा हमरे मन और खोजिला, ई छोटू के फिर मिललक शायद खुखड़ी। ई मने तो बहुत ज़्यादा खोजे के लग जाए और बतात है यहाँ मिललक वहाँ मिललक के। और हमरे मने एक हम दोना बनाए ली। देखा दोस्तों मने दोना बनाए के मैं हुआ रखे शुरू कर दी हूँ, काले कि हमें कोनो लेके आए ही नहीं। और आगे चलीला देखा देखला छोटू कैसन खोजो थे, सके हिन्ने हुने दिख दिख के खोजो थे। हाँ तो देखिला कितना मिलेला। अब छोटू के मिल गया फिर से खुखड़ी, तो आगे जाके फिर से देखिला कि कितना मिलेला। तो इस सब के जाने के लेकिन रौरे मने वीडियो में बने रहा, तब तो हमने के पता चले कि हमने के कितना खुखड़ी मिललक। और मैं एखन गमछा भी ली जाऊँ, मतलब चादर भी माथा में रख दी हूँ, काहे कि बहुत ज़्यादा गर्म है दोस्तों, ताकि मोके एकदम बहुत ज़्यादा सेको थे और मैं नहीं सको थो। तो मैं छाता नहीं ओढ़ाए के, काले कि जंगल में छाता ओढ़ाए मुमकिन न खे, से ले मैं चादर ओढ़ाए के अब मैं खोजत हूँ खुखड़ी। तो देखा फिर से हमरे के मिललक खुखड़ी। तो हमरे मन खोजते रहिला और तुहनी मन देखते रहा कि हमरे के कितना खुखड़ी मिलेला। तो ठीक है, तुहनी मन वीडियो में बने रहा और देखा कि हमने मन कितना खुखड़ी बिछो थी। तो दोस्ती मने एखन देखा हमार छोटू के कितना स्टाइल से छाता धरे। देखा आजकल के छुआ मने ऐसन छाता धर के स्टाइल से ही ना। देखा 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 देखते रहा कि ये छोटू बड़े होके कितना हीरो बने, एखने से हीरो है। छाता लेके कैसन स्टाइल से हिट होथे और बड़ी स्पीड में जाथे। अब उधे दूसरा वाला छुटकू के मिलला फिर से खुखड़ी और वो बताथे कि हियाँ खुखड़ी है के और मैं उठाए के जाई हूँ खुखड़ी। तो देखा फिर से ये छोटे है लेकिन ये खुखड़ी एखन तक ज़्यादा बड़ी नहीं हुई है। अब मैं इसे के उठाबू और ये रहा मैं उठाए दिलो फिर से। तो दोस्ती मने हमार ई बटकेर खुखड़ी भी चेक हुई गेला। तो हमें मन एखन फिर से अंदर की ओर जाब, जंगल के बीच की ओर। देखा हमरे के फिर से रास्ता में फिर से कादो कीचड़ मिल गेला, रास्ता बंद पड़ल जाए। लेकिन हमरे के इस कादो से निकल के आगे जाए पड़ी, काले के दूसरा रास्ता ना खे। अब काले के फर्स्ट वाला रास्ता भी हमने छुड़ के आली, ये सेकंड रास्ता है के अब यहाँ भी कादो मिल जाए। और देखा ये छोटू आप कोशिश करो थे कि किस प्रकार से आगे निकलो और वो मैंने निकल गया, लेकिन मोर गोड़ फंस गया कादो में। अब मैं निकले के कोशिश करो थो और मोर चप्पल भी ऐसा है कि पूरा चिपक जाए कादो में। अब निकल तो मोके चप्पल के छोड़े के पड़ी और देखिला देखा मोर चप्पल छूट गया यार यहाँ भीतरे में। अब का करब, अब चप्पल के फिर से खींच के निकला के पड़ी। निकला तो मैं चप्पल के खींच के, हाँ अब आगे की ओर फिर से बढ़ो और चप्पल के पहले आगे धोई लीला, कल के पूरा कीचड़ कीचड़ लग जाए। तो धोई के नाली के क्रॉस करो, इस नाली में पानी थोड़े कुन आहे और आगे हमरे मन एखन जाप जंगल के बीचों बीच में सुई कि हुआ अमरूद के पेड़ है। तो हुआ कर अमरूद बहुत मीठा होल के कई है। तो देखिल कि हुआ अमरूद फाइल है कि नहीं फाइल है, अगर फाइल है होले जरूर तोड़ो। तो दोस्ती मने हमरे मन अमरूद के पेड़ जगन आए गिली और देखा ये आर्यन पेड़ में चढ़ो थे और मैं तो सबसे पहले चढ़ जाऊँ, काले कि मैं बड़े आहूँ नहीं, इसलिए मैं एकदम चढ़ जाऊँ ऊपरे में और तोड़े के लगिन। और यहाँ कर अमरूद बहुत ज़्यादा मीठा है और जंगल में फैले तो बहुत अच्छा और जंगल के फलल चीज़ के तोड़े के लेकिन मज़ा लगेला। और देखिए पूरा पीला पीला भी हो जाए, कुछ कुछ पकला है, कुछ कुछ गधराला है। तो दोस्ती मने रौरे मन के हमें ये बताए देवीला कि हमरे के बहुत कम खुखड़ी मिलला, काली की हमें बहुत लेट से जा रहा और ये जो खुखड़ी दिखो था नहीं, ये खुखड़ी के हमार नाना जी और नानी जी ली के हैं तालाब बड़ से, जे हमारे गांव में तालाब है जहाँ मछली पालन होएला और खेती के लिए भी कोड़ल जाइए। वो आसपास में बहुत ज़्यादा खुखड़ी मिलक, ये वाला खुखड़ी जंगल के ना लगे, ये वाला खुखड़ी है के तालाब के आसपास के देखे, जो कि हमार नाना जी और नानी जी जाए के लेके आई हैं। और देखा इतना बड़े बड़े खुखड़ी लेके आई हैं और ये जंगल वाला खुखड़ी ना लगे, ये खेत वाला खुखड़ी है के जे कि you मने लेके आई हैं। और हमार खुखड़ी तो बहुत ज़्यादा ही कम है, हमें कमती लेके आई, काले के हमरे मने बहुत लेट से गेलिनी और हमें मने बहुत कम पाली, काले के हमार खुखड़ी के पहले ही सुबह में जाए के गाँव वाला मन उठाए ली रहा है। तो देखा हमार खुखड़ी इतना सारा हुई जाए, हम जो नाना और नानी लेके आई है और ओके साफ करो था, नीचे कर बालू मन के निकला था। ओकर बाद हमनी मन रौरे मन के सब कोई के देखा कि हमार कितना सारा खुखड़ी हुई है, सबके सूपा में डालो। ओकर बाद हमनी मन एखन रौरे मन के देखा कि हमार नाना जी और नानी जी और हमार खुखड़ी मिल के कितना सारा खुखड़ी होए लागे के। और ये देखा हमार घर कर मुर्गी और ये देखा हमार खुखड़ी सूपा में इतना सारा दिसो थे और देखते रहा हमरे के खुखड़ी कितना बगरा दिसो थे सके। दोस्ती मने हमें एखन रौरे मन के देखे हमार घर के न्यू मेंबर जे के बहुत ज़्यादा उछलो थे और डेगो थे और नाचो थे। देखा ये सामने में हमार चिंकी मुंकी जे के एकदम नाचो थे डेगो थे, मस्त कलर में है कि नहीं। हाँ वो हमार घर के नया मेंबर है के, देखा खुशी से कितना अच्छा से नाचो थे हमें आई ही गई के और एकदम नच के प्रदर्शनी दिखाते हमरे के नच नच के। और आगे भी देखा और भी ज़्यादा अच्छा से नाची, कलर भी मस्त है, छोटू सा है हमार चिंकी पुंकी। ई है के चिंकी पुंकी कर माँ हरे जे की खड़ाई है। और उ देखा चिंकी मुकी कर माँ हरे सामने खड़ा ही है और ओकर नाच गान के देखत हे और इ बहुत ज्यादा नाचत हे अपन प्रदर्शनी दिखात हे खुशी जाहिर करत हे और हमर घर के मुर्गी और कबूतर और बहुत सारा देखा हमर घर के लोकेशन कुछ इस प्रकार से आहे घर के मुर्गी बहुत ज्यादा है कबूतर भी बहुत ज्यादा है और गुलाब भी फूल हे और देखा इस प्रकार से कबूतर के घोंसला बनाल जाइए कबूतर रहेक लगिन और यहाँ बहुत ज्यादा कबूतर भी है। तो हमरे मन एखन रौरे मन के बाहरे के भी लोकेशन दिखाई देती ई हमर घर के नाना घर के बाहरे के लोकेशन है के सब बटे हरा भरा है। और एखन हम एक चीज देखब ई है के सुअर कर घर। देखा इतना बड़े सुअर के घर यहाँ बहुत सारा सुअर रहेला और सामने में जंगल है के सामने देखो था नहीं वो जंगल है के हमें ओहे हुआ जाए रही कुकड़ी बिछे के लगिन। और देखा ये सामने के लोकेशन कुछ इस प्रकार से है सब बटे हरा भरा जंगल है घर मन बहुत दूर दूर रहेला। और यहाँ सामने ये वाला पेड़ देखो था नहीं दूर दूर से ये महुआ पेड़ है के और ये हमार तालाब है के जहाँ मछली पालन होएला। नाना जी मन मछली भी पाले ना इकर में और खेती के लगिन भी प्लस मछली भी पाले ना। और अगल बगल में बहुत सारा खजूर के भी पेड़ है और एहे बर से खुखड़ी उठाल जाइए काले कि यहाँ बहुत ज्यादा आसपास में खुखड़ी होएला। तो दोस्ती मने चला अब हम घर की ओर बढ़ीला और घर में एखन जाके हमने मने रौरे मन के नया मेंबर से मिलेला। ई है के चंपावती जो कि बहुत चमिक चलो थे हिने से होने फुतुक फुतुक करो थे और इकर कान देखा इतना खड़ा खड़ा है जे कि हमार सबकर बात सुनेला। तो चला हमरे मने रौरे मन के ई चीज़ के दिखाई देवीला हमार नया मेंबर के काले कि हमरे के फिर से अपन घर भी तो जाए है। तो चला अगर तुहनी मन के मोर वीडियो अच्छा लगलक तो ज़रूर से ज़रूर लाइक ठोकबा और पसंद अलग तो शेयर भी करबा कमेंट करबा और मोर वीडियो के इतना लंबा तक देखे लगिन रौरे मन के दिल से thank you कहो थो।